जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड इवनिंग। आज तीजा के बिहान दिन वाला दिन हरे, मतलब बासी खाए के बिहान दिन वाला। तो मैं सोचे हूँ कि अभी रुके हूँ यहाँ, तो होम टूर करा देता हूँ आप मन ला करके, काबर कि आप मन बहुत कमेंट करत हो, "दीदी आपके मायके के घर के होम टूर कराओ" करके। तो संगवारी हो, घर तो यहाँ ज़्यादा बड़े नहीं है, लेकिन जैसे भी है, जो भी है, मोर बचपन बीते है, तो मोर लिए तो बहुत अच्छा है, है ना। काबर कि अपन अपन मायके सब ला, चाहे अमीर हो या गरीब हो, लेकिन अच्छा ही लगथे, है ना। तो अभी शाम के टाइम हरे और मैं रेडी वेडी हो गए हूँ संगवारी हो, बाड़ी तरफ थोड़ा सा टहलत हूँ। तो चलो फिर आप मन ला अपन घर के होम टूर करात हूँ। बाड़ी तो आप मन देख चुके हो, पूरा यहाँ से लेकर वहाँ तक है बाड़ी ह, पूरा लास्ट तक, है ना। तो अभी चलो अंदर चलथन, फिर घर के होम टूर करात हूँ। अगर आप मन ला ये वीडियो पसंद आई तो लाइक ज़रूर कर देहू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जल्दी कर दो, 1 लाख सब्सक्राइबर पूरा कर दो संगवारी हो। बहुत दिन हो गए मैं कंटिन्यू नहीं हूँ, तेखर वजह से 1 लाख सब्सक्राइबर भी कंप्लीट नहीं हो पाते। तो जल्दी जल्दी आप मन 1000 सब्सक्राइबर, 1 लाख सब्सक्राइबर कंप्लीट करो। तो चलो फिर घर के अंदर चलते हैं। सबसे पहले आप मन ला शिव जी के दर्शन कराते हैं। हर हर महादेव। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे हमर हॉल, मतलब माँ मन के घर के। अब मोर तो घर बेमेतरा में ससुराल। तो यहाँ पे बैठे हैं मोर माँ, घर के मालकिन। हाँ, तो मिलो आप मन भी। ले बोल दे संगवारी मन से दो शब्द कुछ। जय संगवारी। जय जोहार संगवारी हो, इसे कहा था। कैमरा फेस नहीं करे ना, थोड़ा सा हड़बड़ा देथे। काकर काकर बेटी मन तीजा हे, ते मन कमेंट करके बताहू। आज पूरा तो घर के होम टूर करवात हूँ, तो बता अपन घर के बारे में। अलवा जलवा हे संगवारी हो, हमर घर दुआर। चुरफेत खाता है। थोड़ा जोर जोर से बोल तो सुनाई। अब ये तरफ है मोर भाभी, मोर भाभी नो हे संगवारी हो, भाई बहू हरे, लेकिन भाई बहू बोले बर अच्छा नहीं लगे ना, तो नाम भी लेता हूँ, कभी कभी भाभी भी बोल देता हूँ। ये तरफ आना, ये तरफ। तो मिला आप मन भी जागृति से और मोर भाई से भी मिला। और पापा अभी गए हैं दुकान। राधे राधे, जय जोहार संगवारी हो। राधे राधे, जय जोहार संगवारी हो। ये हरे मोर बहू, ये हरे मोर बेटा, एक झिन बेटा है, एक झिन बहू, एक झिन बेटी दमाद। तो के झन बहू होना चाहिए तोरे हिसाब से? बताना मेरे को। हैं? कैसे? हम लोग चार फैमिली रहते हैं दोस्तों। त खुश हस नहीं अपन बहू से? हाँ। कैसे एक्सेप्ट कर लिस तोर मम्मी पापा मन ह कि खुश थे संगवारी मन ह? त अच्छा, अतका अच्छा बहू मिली त कैसे एक्सेप्ट नहीं करहूँ का, है नी? तो देखो संगवारी हो, बारिश भी स्टार्ट हो गई, है ना। हमन जस्ट वीडियो बनाए चालू करेन और बारिश स्टार्ट हो गई। तो चलो आप मन ला घर के टूर कराथन फिर तीनों झन मिल के। कैमरा मोर भाई ले देथन। चलो, कहाँ से दिखाबो? पूजा रूम से। पूजा रूम से। चलो, चलो जागृति दिखाही। चला माता, आना। तो यहाँ पे हॉल में टीवी वगैरह लगे हैं, सोफा वगैरह। और ये है पूजा रूम। पूजा रूम। कुल देवी के रूम है। माता रानी है। लड्डू गोपाल है। लड्डू गोपाल है। द्वारकाधीश जी है, ये भैरव बाबा मंदिर है, ये माँ बमलेश्वरी है, ये गोपाल जी है, माँ परमेश्वरी है। लड्डू गोपाल जी है, जगन्नाथ भगवान जी है। माता रानी का मंदिर है। चलो तो फिर आप मन ला दिखाता हूँ अभी किचन में, हॉल को अच्छे से दिखा दो। सामान मन ऐसे रखा है सब घर में, काबर की दुकान, किराना दुकान है तो आप मन तो जानते हो सामान बाबू आए हैं तो खाही से लाइन संगवारी हो। अब बाबू भी खाथे तो ना वहाँ दुकान में लेगे बर थोड़ा ये रहथे, चूहा काट देथे तो घर में ही रखथे सामान वगैरह। और यहाँ पे लगे टीवी। और ये है मेरी प्यारी भांची। ये क्यों गुस्सा हो गई है? दिखाओ इसको, दिखाओ इसको, क्यों गुस्सा हो गई है? ये गणेश जी है, साउथ से लाया था जो। और ये है हम लोग भाई बहन का फोटो, जीजा और मैं, मेरा। और यहाँ पे ऊपर में गणेश जी लगे हैं, बहुत सुंदर दिख रहे हैं। साउथ से लाया था मैं इसको, और ये लाया था चित्रकूट से। तो हॉल ला तो देख डरे संगवारी हो, पूजा रूम ला भी देख डरे। और सामने में दो ठो शटर वाले दुकान है, लेकिन यहाँ दुकान नहीं खोले, दूसरा गांव में है दुकान है, है ना? काबर कि यहाँ आसपास में बहुत सारा दुकान है, जो दुकान उतना चले नहीं, तो बाहर में खोले है। और घर कैसे लगत हे आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। तो चलो अभी चलते हैं किचन की तरफ। तो ये हरे छोटे से किचन, ये देखो। मोर माँ और भाभी के किचन। क्या क्या बनाती है बाबू मामी, बताओ कैसे बाबू? तो अभी चलथन मोर माँ मन के रूम ला पहले दिखाथंव, ओकर बाद भैया भाभी। तो ये हरे माँ मन के रूम, छोटे से रूम है ये ह। और यहाँ पे सीढ़ी नीचे ना, देखो वैसे रूम के साइज छोटे हो गए, वैसे दोनों रूम के साइज एक बराबर रहिस हे, लेकिन ये सीढ़ी बहुत कम कर दिस नीचे हाइट ना, तो ये रूम बहुत छोटे हो गए। अंदर में पूरा तरफ सामान उमान मन रखा है, एक्स्ट्रा सामान। और ये बहुत पुराना अलमारी हरे, जेला माँ मन रखे है अभी तक। चलो अब नेक्स्ट रूम चलथन। चला जा, रूम ला दिखाबे। एंट्री कर सकत हो कि नहीं तो रूम में? जाओ, दिखाना क्या? ये देखो, ये है टिंकू और गायत्री के रूम। और लाइट नहीं जलाई का? एकदम सामान से फैले हुए। हाँ, और सामान इतना ज्यादा हो गया ना, ये टिंकू इतना सामान लेथे, इतना सामान लेथे। पूरा देखो, ऊपर में हम लोग डेकोरेट कर रहे हवे। अभी जस्ट हमारे यहाँ गिस तो फोटो खींचे तो तुरंत फ्रेमिंग हो गई। हमन तो सोचे लगथे कि का करबो, फोटो तो खिंचा के कहाँ लगाबो इसी के, लेकिन ये तुरंत एकर काम। तो बताना आप मन ला ये रूम कैसे लगत हे, पूरा दिखा देते हैं। सामान से भर डले जाना। तेकर वजह से ज्यादा खास नहीं है। और इधर अटैच लेट बाथ है। बताना आप मन ला ये रूम कैसे लगत हे। अब बाड़ी तरफ ला दिखात हूँ आप मन ला। तो आप मन बाड़ी तो देख चुके हो कई बार, और अंधेरा भी हो गया अभी। देखो, बारिश होए लगी है, बारिश होवत हे, कितना मस्त लगा, ठंडा ठंडा। ये मंदिर है शिव जी का। शिव जी के मंदिर भी है बाड़ी में, और कुआं भी है संगवारी हो, अभी कुआं ढका है, तो कुआं पानी यूज नहीं करे, सिर्फ बोर है तब बोर के पानी यूज करते हैं। ये जो मैं और मेरी दीदी लगाई है नारियल का पेड़, वही पेड़ है, बहुत काफ़ी बड़ा हो चुका है। जब मोर बहिनी के शादी नहीं हुई तब के लगाया है पेड़ ला। और वो चिरई जाम के भी। ये वॉशरूम है, ये और छोटा सा हम लोग का स्टोर रूम पूरा। और गांव में तो वैसे रहिथे संगवारी हो, जितना घर रहिथे ना उतने घर छोटे हो रहिथे सामान के मारे। ऊपर से। और ऊपर में दिखाथन, चला दे नीचे से भी। यहाँ से भी बहुत अच्छा लगता है, मतलब सीधा पूर्व दिशा में बने घर है ना, तो बहुत अच्छा लगता है। सीधा सो के उठो और सूर्य देव के दर्शन करो। तो ऊपर चलथन। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। ये हरे ऊपर के एक रास्ता। एक रूम ऊपर में। बारिश हो रही। ये छत में बारिश में भीगे क्या? तबीयत खराब हो जाएगी। वाह, ये हम लोग के गांव का मंदिर बन रहा है अभी। नहीं बेटा, हुआ था। वाह, एकदम मस्त लगा बारिश में। नहीं भीगन दादा, तबीयत खराब हो जाएगी। तो ये वाले रूम में चलथन संगवारी हो। इहाँ पूरा सामान रखा है। अंधेरा कैसे? ये देखो, ये है एक ठो ऊपर के रूम। यहाँ कोई गेस्ट लोग आथे तो यहाँ सोथे। वैसे तो ये रूम के कोई काम नहीं, सामान वामान बस रखा है वहाँ, लेकिन रूम के साइज काफी बड़े हैं और थोड़ा गर्म भी लगता है ऊपर की वजह से, तो यहाँ कोई सोए नहीं। ये हम लोग के गांव का नज़ारा है, पूरा व्यू दिखता है भाई यहाँ से। यही पास मेला दशहरा सब चीज़ होता है। और इधर वॉशरूम है और ऊपर में। और ये मोर नटखट सी भांची ना बाबू। इधर बड़े पापा लोग, ये बड़े पापा लोग का घर है, जुड़ा हुआ है। एकदम मस्त लगत ना, पानी गिरत तो। एक बार बस बताना है। संगवारी हो, हो गए कंप्लीट टूर घर के। आप मन ला घर कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू, और मोर भाभी से मिल के आप मन ला कैसे लगिस हे ओला भी कमेंट में बताहू। कुछ बोलना चाहत हस जागृति? नहीं, का बोलूं? बोला नहीं है वो। कैसा लगा दीदी आए तो? बहुत अच्छा लगा था। और बाबू को कैसे लग रहा है ना, बताना, यहाँ आई है तो कैसे? अभी कैमरा के सामने में ना संगवारी हो त अच्छा लगत कहाथे, फिर पीठ पीछे जाहूँ त गारी दिही। अब्बड़ दिन ले रुकिस दीदी हे दरी। अच्छा लगा था, दीदी है तब जाए। फुल एंजॉय किए हम लोग सब, और वही भांजे भांजे लोग आए थे, चले गए। अब बाबू बोर हो अब मैं मतलब आता हूँ वैसे बीच बीच में आता हूँ, लेकिन रुकना तो नहीं होय। तो तीजा तीजा आता हूँ तभे रुकता हूँ संगवारी हो, तो अच्छा लग सकत हे, अच्छा लग सकत हे। कहाँ तो भाई, फिर पता नहीं तुम्हारा कैसे लगत था, है ना? और मोर बहन बहुत दिन बाद बारिश होत हे भाई, बहुत और बारिश बहुत दिन बाद होत ना, तो एकदम मस्त लगा। देखो छत में एकदम भीगे के मन करत हे, काबर गर्मी बहुत ज्यादा है। संगवारी हो, अब मोर मामन के घर भी पूरा कंप्लीट हो गए, बहू आगे, है ना? एक झन बहू बस की कमी रहिसे। और बहू आए के बाद का चीज के कमी रहिथे, ओला तो आप मन भी जानत हो। तो शादी है तो जनवरी के होए, तो 7-8 महीना हो गए शादी होए। तो अभी मोर भाभी ये साल अपन मायके काबर नहीं गिस हे, तेला बतात हूँ। अपन काबर नहीं गिस मामी मायके, क्यों नहीं गई, क्यों नहीं गई, बताएगी कुछ क्या रीजन है? भाभी अब प्रेग्नेंट है, तेकर वजह से साल तीजा में नहीं गिस हे, अगले साल जाही तीजा में, है ना? और मोर से मुलाकात भी हो गई, मोर साथ रहना भी हो गया अभी कुछ दिन, काबर कि पहली बार रहे हमन एक साथ। अभी हमारे यहाँ गे रहिस तो भी रहे हन। चल। ए बाबू, बताओ। ए दे संगवारी हो, बड़े पापा अभी नीचे हवे हमर घर। हाँ, किसके? तू क्या खा रही है? मुंह से बाहर निकाल, क्या खा रही है? हाँ, रोटी खा रही है। कौन है बड़े नानू? और बाबू के नानू कहाँ है? इधर बाबू के नानी नानू लोग भी खाना खा रहे हैं। चलो बैठो, चलो। मम्मी, मैं ऐसा बनाऊँ। जो खिचड़ी ना रहेंगे, गाड़ी के बिना रहेंगे, मोबाइल के बिना नहीं रहेंगे। मोला मत दे। मैं इसे बस पुलाव खाऊंगी। बनाऊंगी ये गाइस, मैं बनाने वाली हूँ, जब मैं घर जाऊंगी तो बनाऊंगी, है ना मम्मी? हाँ। आलू मुनगा बड़ी के सब्जी, बाप रे, कितना सारा हो गया सब्जी है। हाँ, लेकिन तले भी थे। तो अब घर जाए के दिन आगे संगवारी हो, घर जात हूँ। तो बाबू क्या ले जा रही है? क्या है ये? चलो, चलो। आओ। तो गाड़ी में बैठ चुके हैं हमन ह, निकल चुके हैं संगवारी हो घर जाए बर। भैया बेटी क्या पकड़ी है? तो चलो फिर घर पहुंच के मिलता हूँ आप मन से, और हो सके तो यहीं पास ब्लॉग ला एंड करता हूँ संगवारी हो। अगर आप मन ला ये ब्लॉग पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। फिर मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।